के सावन एकरा के धोबी गीत कहल जाई। हाय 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 पहला हूं प्यार होत रहे, हां आजो प्यार होता होता। पहला हूं कोर्ट मैरिज भइल भाई, रोड मैरिज भइल भाई, लव मैरिज भइल भाई, आजो होता। होता। कोर्ट मैरिज के कइल के भगवान श्री रामचंद्र जी हाँ जज के सामने धनुष तुर के सीता से शादी कैले कोर्ट मैरिज में मुंह न भाई। बाप रोड मैरिज के कइल के द्वापर में भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में पूजा करे काली जी के जात रही हाथ धक के रोड में से चल दिले चल चल होना कहां है ना चल। रोड मैरिज बा। लव मैरिज के कइल के हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत हां शकुंतला संगे फुलवारी में इलू इलू को दिले। हां इलू इलू जेकरा चलते वो लड़का जन्म भइल हथिया नरेश जी। हां उ लड़का के नाम पड़ल भरत। भारत अब वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल भारत। हमारा देश के भारत नाम इलू इलू कैले से हो गइल बा। हां आजो प्रेम होता लेकिन आज के प्रेम देखी हाय हाय देख ली। हाँ नया में तो आज के प्रेम देखी तो एगो एकदम लांगा लड़का रहे। हां बिल्कुल लांगा दम। ये गीत के शीर्षक नाम डाल दी जी चैनल वाले भाई सब फुटानी लवहर। फुटानी लवहर एकदम लांगा लड़का रहे मुखिया जी ओकरा भी कुछ ना रहे ना आयातना हवा बनवलो सु लड़की भी जाके। हां देखी कैसे कैसे सुना तर हमार नाम जाने लो कि ना चिंजा सुदर्शन यादव नाम हो। हां 18 गो हाईबा चलेला 18 गो। हां और लड़का रहे लांगा कुछ ना रहे खाली हवा बनावता। हां उ लड़की सुन के 18 गो हाईबा है तने 2 गो पोकलेन चलेला 10 गो बालू के घाट के मालिक है। हां आ लड़का रहे लांगा लांगा आ इतने हवा बनौलस की लड़की जाल में झुरा गई। लो आ झुरा गई तो कहतर लेकर के सुना सुनो अब हमार प्रेमिका हो गई पातर सिकरी हमरा देख के शिकायत लागत था। हां चल बाजार तारा के सिकरी ले दे। ए जान का हो हमरो बहुत मन बा कि दोनों आदमी साथे चल के बाजारी में हां सुनार के दुकान पर हां आ चल के हो जा हमरा 6 भर के सिकरी ले दी। 6 भर के सिकरी ले तू का लेबू? वो एगो गोल हाँ जब हमार सोखी के सिकड़ी दे हमारे के कनबली दे दे। तब तो हमारी इज्जतिये ले लेबू। एगो गोली ना ले 6 भर के तोरा के 1.25 किलो के सिकरी घड़ा दे। तू कनबानी लेबू तारा के लामका एगो मंगटी का ले दे। एक बीता के आ लइका भी कुछ रहे ना हवा बनावे खाली। बाजार ले गइल ओकरा भी रहे तो कुछ है ना ना कल के चलो पहले मोरिया होटल में खाल जाओ। अब मोरिया होटल में पहलवान चाचा 500 रुपए की एगो चाय मिलेला। और बताई कौन दूध के चाय बनावे लग सो 500 रुपए के 1 कप चाय मोरिया होटल में मिलेला। आ लइका भी पैसा रहे ना ले गइले एगो घुमावत एगो ठेला पर खड़ा कर देले। कली गोलगप्पा खाना तनी स्वाद बढ़िया लगेला। आ दुइये गो बेचारी गोलगप्पा खइली। अब पैसा तो रहे है ना कल के सुना हमर बाबूजी की इमरजेंसी फोन अगर चला बिहान सिकरी के नहीं चलो चलो ले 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 लड़की के घर गांव के लड़की देखल सके सिकरी लेवे कोई रे हौ मंगटी का लाम लेवे कोई रहली। हां उ लड़किया कहतारी से गैया वाला करे खूब प्यार वासन रहलू ह। सिकरी किनाई सिकरी पूरा भई ना ये सखी काहे कि लंगा रह लंगा रहल त तनी जे धोबी गीत में मुखिया जी देखी धोबी गीत के करा मिला के ज्यादा स्पीड में राजा रह जे बुआ खोजी पर तारक भैया के दुकान पर सिकरी किनाई आ मनोज भैया तारा के घर बना दी प्रॉपर्टी डीलर हवे सुधर जे बुआ कोई से तनी आवे दे रह जा। देखिए भाई 2 गो मेहरारू के पीछे पड़ा दोनों के मिला के रखी है बढ़िया से। दोनों 36 नंबर इतने ना हवा बना देले बने के लोग होश में। हां आ बता
भगवान यादव प्रमुखिया खवासपुर के धरती बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक प्रणाम करते हैं सखी पाछा पर गइल बारे दिया चोर गइल प्रमुखिया खवासपुर बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा नाही प्रीत हमरा चीत से उतर गइल ए सखी नाही समझ हम जावे मार बोहनी एकदम लांगा मिल गइल जातो देली भातो न खोइनी ए सखी नहीं समझ में जावे खाली पुरुष बनावे आय हरे बोला का बाकी आय हरे बोला का बाकी आवे आय हरे बोला का बाकी कृष्णानगर राजेंद्र यादव हमरा मनोज भैया की ओर से हमरा तारक भाई की ओर से पुरस्कार बा हमरा मनोज भैया बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम बा मनोज भैया बगली भर देला अंधारे पहर गइला पे मिजाज ठीक हो जाई घरे बड़ी दूर से घूम के आवल बने हां तारक जी लेकिन लड़कियां कहता कि ए है अरे फिर से म्यूजिक मार दो कैमरा वाले भाई जी ये सीन काट देंगे आप काहे बहुत खतरनाक सीन है क्यों यही सीन हम करत रहनी हाँ ए काका हे मुखिया जी एगो लड़का मोबाइल में तीर लेलस आ तीर के फेसबुक पर छोड़ देलस हाँ हमर मेहरारू देख लेलस हाँ एगो लड़का हमर मेहरारू के दिखा देलस हाँ बुझना मलकिनिया हमर देखली त गरम हो गईली हमरा के रोज बियाह जी कहे वो दिन का कहे लगे का अरे ब्यासवा हम बोली कि पगला गया है हमें क्या रहे तो दिखावे लगली मोबाइल पे कि यही दो गो लगाते हैं यही होला यही अब तो हम देखनी तो 100 के अगर देह पर पानी गिरे लगल हम बहाना कोई नहीं कि लैंकर कंप्यूटर में डाल डाल के सटाया है वो कहला माने कहते कंप्यूटर में सटाया है यही दो गो लगाते हैं यही नचनी वाला में सेंट मारा है हमने वाला में पिलुआ भर जा है सखी कहे के बाबा हर रुपया के भरमार पुरस्कार भाई देने हार्दिक और बा हर
हवा बना के खाली करे फुटानी, हवा बना के रोज करे फुटानी, जरी के झरी जाता यो सही अरे सोनू भाई हमार फिर से कहने के फिर 1 करोड़ रुपया हमारा देव के मन करता बाकी हवा बना के रोज करे फुटानी, जरी के झरी जाता यो सही हर का कहीं नहीं समझ में जावे, का कहीं नहीं समझ में जावे, खाली पतिया बनावे हाय हरे बोला का बाकी आवे हाय हरे बोला का बाकी आवे, हाय हरे बोला का बाकी आवे। माने हमारा मुकेश मुखिया जी को 1000 रुपए के पुरस्कार काहे को भाबा ना कह जाला मुना भाई देहात बना लो कहला झोरी में यथी नहीं यथी में तेरा, झोरी में यथी नहीं यथी में तेरा, रोज रोज हम खेल झोरी में यथी नहीं यथी में तेरा, रोज रोज हम खेल हजार रुपए के पुरस्कार भैया देने हार्दिक हार्दिक प्रणाम। राजा हो जा भैया ना जाने ना ही समझा में जावे खाली पुरुष बनावे अरे मन का पाखिया का पाखिया गोइल बार दिया जोर लागा अभियंता भाई नहीं प्रीत हमारा चीत से उतर गई